छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति लगे हे राजधानी रायपुर के वीआईपी रोड में। वीआईपी रोड में जे जगह मूर्ति लगे हे, वो मूर्ति ला बताया गिस कि कल सांझ कन, कल शाम के पता चलथे कि वो मूर्ति ला विखंडन कर दे, मूर्ति ला खंडित कर दे गे, मूर्ति ला तोड़ दे गे। जब ये बात पता चलिस, त लोगन मन एकर विरोध में सामने आइस हे कि भैया, जे मन मूर्ति तोड़े हे, वो मूर्ति तोड़ने वाला मन के ऊपर कार्रवाई होना चाहिए। आज बड़ संख्या में छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी के लोगन मन सकलइस, विरोध प्रदर्शन करिस कि जो मूर्ति तोड़ैया हे, ओकर ऊपर कार्रवाई होना चाहिए, जल्दी से जल्दी ओला सजा देना चाहिए, ओला जेल भेजना चाहिए। जब ओमन पहुंचिस प्रदर्शन करे बर, तब पुलिस बल बहुत संख्या में पहुंच गए और सब के सब छत्तीसगढ़िया क्रांति सेना जोहार पार्टी के लोगन मन ला जो है बस में भरिस हे और बस में भर के ओमन ला जेल ले गए। अभी पता चलत हे कि ओमन ला सेंट्रल जेल जो है रायपुर के, ओकर परिसर में बैठाए गए ओमन ला। अउ का कुछ मामला है, वहाँ लोगन मन से बातचीत करहूँ पहुंच के, तो ओकर बाद बताबोन। लेकिन अब यही पता चलत हे कि जो मूर्ति खंडित होइस हे, मूर्ति खंडित होए के बाद में लगातार ये मामला में बवाल मच गए अब।